महाराज की। वसंतराव नाईक साहेबेरो विजय। याडी मर्यामा, सद्गुरु संत सेवालाल महाराज, रामराव महाराज, आपणो दैवत वसंतरावजी नाईक साहेब, सुधाकररावजी नाईक साहेब आणि सब थोर सुधारक, समाज सुधारक अभिवादन करतानी बंजारा समाजेर आज संवाद मेळावा मात उपस्थित आदरणीय महंत श्री जितेंद्रजी महाराज, आदरणीय महंत श्री रायसिंगजी महाराज, कार्यक्रम अध्यक्ष प्रमोद भाऊ चव्हाण, पप्पू कतो ना? चव्हाण कुसो छी तू? कुसो चव्हाण छी? हीरासिंगजी राठोड साहेब, मधुकरजी पवार साहेब, रामसिंगजी जाधव साहेब, दिलीप जाधव साहेब, जयकिशन भाऊ राठोड साहेब, सतीशजी पवार साहेब, अजाबरावजी जाधव साहेब, पवनजी जाधव, अनिल भाऊ चव्हाण, योगेशजी चव्हाण, रामदासजी नाईक, मोरसिंगजी राठोड, चरणसिंगजी चव्हाण साहेब, सिंहासन जाधव साहेब, संतोषजी राठोड, कनीरामजी नाईक, अनिलजी राठोड, नामदेवजी चव्हाण, सुनीलजी जाधव, संदीपजी राठोड, गोपाळजी चव्हाण, हमार भेन लताताई राठोड, विलास भाऊ राठोड, सावित्रीबाई राठोड, मनोहर भाऊ राठोड, बाबूसिंगजी चव्हाण, संकेतजी राठोड आणि समस्त जो आयोजन समितीचं आणि समाजेर सब तांडे तांडे माईती आए हुए वडीलधारी, ज्येष्ठ श्रेष्ठ मानवाईक लोक, याडी भेन आणि भाईयो भेनो, तन्नेन सगळेन मारो जय सेवालाल। बंजारा समाजेर खऱ्या अर्थी आज संवाद मेळावा। ई काही राजकीय भाषण छेनी किंवा राजकीय कार्यक्रम छेनी। आज तम काई बोलेरो, म काई बोलेरो, काई बोलरेचा, काई विचार करेचा, आयवाळे काळान काई लेन जायवाळचा, येर सारू असे पद्धतीची संवाद मेळावा संकल्पना हम रकाड मेलेचा आणि जत जत जावचा वत वत लोकेन बोलेन बी लगावचा, ओनेर अपेक्षाही समजलाचा आणि ओ माईती अनेक वाता हम बी शिकलाचा आणि मुंड्यागेर काळेन खरे अर्थेती वस वाटचाल करेर प्रयत्न हमार सामुती, म्हणजे मार सामुती वेरो छ। संवाद मेळावा करन हम जो नाम आता दिने, तो अब तम देखे हो आता ये गोर विचारपीठे मानवाईक लोक छ, आपण मान्यवर लोक छ, महंतजी, हमाल जितू महाराज, तू राजीनामाच केना, आपण धडधड धडधड थोडासे घड्याळ जो बोले वो समाजेर भावना बोले। भाईयो, आज बंजारा समाज महाराष्ट्रेमच कुणी तो पूर्ण देशभरेम एक संक्रमण परिस्थितीम जारो। अनेक तांडेम, अनेक गामेम, अनेक जिल्हा जिल्हा सध्या आपण समाजेर लोकेकन एकच विषय की हमनेन आरक्षण मिळीय क कुणी, बरोबर छ कुणी? जतई बी दी गोरमाटी भेटरे विये तरी ऊच बोलच पहिले, आपण काही आरक्षण काय। तो ई विषय आज समाजेर अतिशय महत्वेर विषय छ, ओ परी म बोलेवाळ छू। पण हमाल आता मार पूर्वी मन वाटच गोर सेनार भाऊ जसो को की ई वात खरच की आज देशभरेम 12 करोड़ेर ऊपर बंजारा समाज छ। आणि ई 12 करोड़ बंजारा समाज म नेहमी केतो आरो, जो अबस कुनी, तम लारेर मार 10 वर्षेर भाषणेर वात सांभळो। म नेहमी केतो, पहिलो नारा तो मारोच छ दिल्लीम, One nation, one category, one reservation. पण सांभळो, ओम बिर्ला वो व्यासपीठे पर लोकसभारो अध्यक्ष। आणि तमने येर लारे तम जाते हो, म नवीन नवीन आमदार मंत्री बनवतो, जना आदरणीय मनोहर भाऊ नाईक, रामराव बापू जना र, हरिभाऊजी राठोड र, प्रदीप नाईक साहेब र, मन वाटच मकराम पवार साहेब बी र, पण नंतर वोनेन लीलावती हॉस्पिटलेम भेटेन गोतो। तो ये सभेन लेताणी मन वाटच गोर सेना सुद्धा हमार सोबत र, एक मोर्चा काढे ते आपण। आणि पहिलो फोटो मोर्चा मनोहर भाऊ सहित हम सब जना हात ऊपर कर मेले ते आझाद मैदान मुंबई। म्हणजे म नवीनच राज्यमंत्री बणतो आणि सभेन एकत्र लेताणी एक कार्यकर्ता करन सब आपणे समाजेम ज्येष्ठ, श्रेष्ठ, विद्वान, अभ्यासक, विचारवंत अनेक लोक। हम काही मात्र आमदार, मंत्री वेगे म्हणजे विचारवंत वेगे काही कोनी। तो अनेक अनुभव, अनेक लोकेकन छ, ये सभेर खरे अर्थेती ज्ञान लेताणी मुंड्यांग वाटचाल कुकण करो ई प्रयत्न म सुरुवातीन कीदो, कारण म पहिली वेळा मंत्री बणो। पहिली वेळा जना म मंत्री बणो जना तमने सभेन मालम छ की मार शपथविधीती सुरुवात म कीदो तो जय सेवालाल नारा। कारण ये मंत्रिमंडळ जय सेवालाल वाळो कोई छ। ई ओर लारे मेसेज पूर्ण देशभरेन दे। आणि एक छोटोसो कार्यकर्ता करन मार वाटचाल चालू छ। आबाल आता रायसिंग बापू भाषणेम के, मन आबो उन्हें आदरपूर्वक केर छ की तम जो तुलना कररे छो बापू, वसंतराव नाईक साहेब, म नेहमी कूछू, आपणो दैवत वसंतराव नाईक साहेब एवढा उंची कोईच गाठू शकेनी, कोईच गाठू शकेनी। ये महाराष्ट्र कुसई कतराई मुख्यमंत्री वेगे तरी, कारण वसंतराव नाईक साहेब ई दैवतच र, आपणोच कोनी, गोरूरोच कोनी, तो अनेक लोकेर दैवत। ई महाराष्ट्रेर जडणघडणेम अतिशय मोलेर वाटा वसंतराव नाईक साहेब। आणि खरं वसंतराव नाईक साहेबेर खरे अर्थेती विचारधारा लेताणी, वो विचारधारा लेताणी संजय राठोड 10 पग मुंड्यांग चालेर प्रयत्न एक छोटोसो कार्यकर्ता करन करो। तर मार 10 वर्षापूर्वी आपण काही थोडा विसर घोळा राहता। सभेती पहिले ही नारा कोण लाय भाषणे की पार्टी बाजूम रखाड दो, ही संजय राठोड लाय। 3 डिसेंबरेन जना रामराव बापूर आशीर्वाद लेताणी म पहिलो कार्यक्रमे सारू बार पडो, जना सब राजकीय पक्षेम हम वेगवेगळे काम कररे ते, प्रत्येकेन हानू डर वाट की ई मुंड्यांग मुंड्यांग करो जी, हेर तो न जमाल बा, ई तो न मोटो वे जा, येन तो काही न मळ जा। कारण म पहिले ही भूमिका मांडतो ये मुंबईन की हम वेगवेगळे पक्षेम जरी व्या तरी आपण किंमत समाज करन वो पक्षेम छ। समाज आपणे लार दिसाय जना वो पक्षेर नेता आपणेन महत्व दिय। पण आपण एकत्र अजेंडा का कोनी रबाडा? आणि वो वात सभेन पडगी आणि म जना कोतो की वेगवेगळे विचारधारा पक्षेम जरी आपण काम कररे व्या तरी धोळे झेंडार हेट जय सेवालाल केताणी हम एक आवू शकाचा, जो दुसरे आरे ते वो हम आवू शकाचा। आणि ही भूमिका पडगी आणि वो भूमिका म एकत्र करेर प्रयत्न कीदो। तीन वेळा म अबे ताई समाजेन पोरादेवीन बोलाले देऊ। मोठे संख्येती समाज सुद्धा आहे। 3 डिसेंबरेन आय जना बापू मारला, बापू सुद्धा आवाहन कीदो तो रामराव बापू 12 फेब्रुवारीन बलाय, नंतर मोदी साहेब वणा बलाय, अजित जी वणा बलाय वाळो छु। पण आबू कत बलाय रो वो अजी खरा आहे। कुणी माफ खरा बोलू छु। दी वणा। अब दी वणा बलाय वाळो छु, नंतर तमने ना आप समजो, कतरी वणा वे जाव तो दी वणा बलाय तो? पाच वणा। पाच। आणि पाच वेगो, आणि तरी आपण न छुटो तो पाचेर काही वच? मुठ्ठी। पच तो आजी पच नंतर क्यू मतलब नाही। कारण मर्यादा रच मन थोडाशी बोले, कारण तमने मालम छ थोडाशी काही बोल दिनो तो लगेच आजकाल। तो ई संवाद एर सारू साधरो छु म की आज बंजारा समाजेन जसो हबाल बापू को जितेंद्र बापू की अखंड भारतेम खरं तो बंजारा समाज ही अतिशय प्राचीन समाज छ। आणि हे अखंड भारतेम हमारा जो बंजारा समाजेर पूर्वज र हे ये देशे सारू योगदान दे मेले, अतरा भयंकर योगदान दे मेले। ते हमारो समाज असे प्रकारेरो समाज छ, पण ये आपण मानता रो कोनी। एक तो आपणो समाज अब आरक्षण मांगरो छ, पण विध्वंस करेनी आपणो समाज। तमको आपणो समाज तोडफोड कररोच काई, ST पाडरोच काई, आपण लोकशाही मार्गेती, शांतताती, सब पद्धतीती आंदोलन कररे छा, एर पूर्वी सुद्धा देखो। ई बंजारा समाजेन खरे अर्थेती आपणे पूर्वजेर विचार आपणेम छ सबेम। कारण आपण पूर्वज सुद्धा ये देशेम जे पद्धतीती व्यवहार करते ते, इंग्रज आयेर आंग प्रचंड विश्वासू आपणो समाज र, आपणो समाज खरे अर्थेती प्रेमळ र, आपणो समाज शूर र, आपणो समाज वीर र, आपणो समाज प्रामाणिक र, आपणो समाज खरे अर्थेती प्रेम देवाळो र, प्रेम लेवाळो र। आणि ये बंजारा समाजेर लोक पूरा देशेम, अखंड भारतेम जना खरे अर्थेती जना ये रेल्वे कुण र, रस्ता कुण र, हायवे कुण र, जो काही रस्ता मालम र, हमार पूर्वजन मालम र। हमार पूर्वजच पूर्ण देशभर अखंड भारत फरते ते। आणि ये अखंड भारत फरेर वणा तांडा, ये तांडाती वो तांडा जातो तो, आपणो दूर जातो तो, प्रवास करतो तो, जना कन्स्ट्रक्टिव्ह काम कर मेले, म्हणजे भरीव काम कर मेले। बंजारा समाजेर लोक तम देखो वावडी बांध मेले, लकीशा बंजारा दिल्ली वावडी बांध मेलो बापू। जत जत जाव वत वत हमार सब समाजेर पूर्वज हे काहीतरी खरे अर्थेती वत जिंदाणी कर मेले छ। आणि आजूच पद्धतीती आते आछे पद्धतीती वत कन्स्ट्रक्टिव्ह काम कर मेले छ। बंजारा समाज कनाई विध्वंसक काम कुणी किदो ते देशे सारू, अखंड भारते सारू। बंजारा समाज निसर्गेन मानेवाळो छ। मर्यामार अर्थ काई छ आपण? मर्यामा म्हणजे सृष्टी, सृष्टीन मानेवाळो समाज आपणो छ। हमार पूर्वजेर खरे अर्थेती परंपरा तम देखो, काई छ परंपरा? ठीक छ, अबे नवीन काळेम सब वाता आवगी, आपण स्वीकारली ते, परंतु म आजही कूछू, हमार बंजारा समाजेर परंपरा अतरी महान छ की म नेहमी उदाहरण दूछू। आपण पूजा देखो न तम, गोबरेती लीप नाकाचा, आटेती वो साक्या काढ नाकाचा, तांबेर लोटा मध्ये मेलदाचा, ओमाई पाणी भरलाचा आणि लिंबेर डाळ नाकदाचा आणि आपण पूजा कराचा। आणि आपण हरदास, आपण विनंती तो असे विनंती रच की बाबू तम करो जो विनंती, म्हणजे मनक्यार तो तम भलो वेच चाव करन करो छो, परंतु किडी मुंगीन सुद्धा साई रकाडेस असो विचारधारा लेता चालेवाळो ये बंजारा समाज। करन कनाई विध्वंस होती लोक नाही, कतरा अन्याय हमार पे। जुनो इतिहास बापू हवाल थोडासे छेडो छ, मग काही ओमाई जाऊ कुणी, खूप वेळ लागी। अतरा पुरावा छ इंग्रजे कंती। आपण इतिहास जरी आपण लोक कुण लके विय, तर इंग्रज लक मेले छ। वेगवेगळे रेकॉर्ड छ, वेगवेगळी समिती आवगी छ, वेगवेगळा शिफारस वेगो छ। 12 कोटी आपण जना बंजारा समाज काचा, वेगवेगळे राज्येम आपणेन आरक्षण मळरो छ। कर्नाटकेम आपण शेड्यूल कास्टेम छा, तेलंगणाम आपण शेड्यूल ट्राईबेम छा, आंध्राम शेड्यूल ट्राईबेम छा, इतर राज्येम छा। आणि हीच भूमिका मग खरे अर्थेती वत मांडो तो दिल्लीम। ओम बिर्ला ही लोकसभार अध्यक्ष, ओन कोतो मग उदाहरणेती की आता उमेश जाधव म्हणजे आपण खासदार, आप माजी खासदार, जो मल्लिकार्जुन खरगेन पाडम निवडून आयो तो कर्नाटके माईती, वो वत बेठो तो। मग आता उमेश जाधव बेठो छ, मारो नातेवाईक छ, शंकर पवार ई तेलंगणारो छ, ई मारो नातेवाईक छ। आणि म मको आता महाराष्ट्रेरो छू, तो हमने मको आता आज परिस्थिती छ, तू एक SC म छ, एक ST म छ, म विजय म। ई भूमिका पटा दे सारू म प्रयत्न करत रो छू, अनेक वर्षेती करू। आणि आज तमने सभेन म ईच केवाळ छू आता की बंजारा समाजेर जसो हवाल आता उल्लेख किदे की सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, धार्मिक, राजकीय हे वेगवेगळे स्तरे कततरी विचार मंथन करन मुंड्यांग जायेर गरज आज जो छ, ओमाई सब अभ्यासकेन लेताणी, सब राजकीय पक्षेर लोकेन लेताणी, वेगवेगळे कार्यकर्तान लेताणी ही वाटचाल म करू। 3 डिसेंबरेन तम मार भाषण सांभळे वियो, जना म 23 मागणी मांडो, 23 मागणी म मांडो तो। आज 23 माईती 16 पूर्ण वेगी छ। अब ये 16 मागणी जो वेगी छ, वन म मत दुनिया, अब जो रेगी जको मागणी छ, छो सात, हे रेगी जको मागणी महत्वेरी छ। आणि ये रेगी जको मागणी काई भूमिका लेरो। आज सरकारेन बापू तम हवल के हम, अरे हम जर राजीनामा देना के, तो कोई कोनी रनी। सब कोनी। केनी तरी आधार जावतो नी, गोरमाटी बोलावं, मंत्रालय जागा न रिदी, कॅबिनेट न रिदो, जय सेवालाल केन किया आपण, तो कोरी कोरी किया काय होतो, आपण समजे काही कोनी। कारण तम हारू मत बोलो बा। पण म तमने एक वात पूछू की आज तो समाजेर सभेर बलाताणी पहिली वेळा म तमने सभेन सांभळ लिदो कोनी। आणि ओर बाद मारे पद्धतीती मग नक्कीच, कारण सबज वात रस्ता पर लढेवाळ लढाई तम लढीत चाहो, ऊ सुद्धा महत्वेर छ। हम वो तो मंत्रिमंडळेम छा, कॅबिनेटेम रेर बाद कॅबिनेटेम आज 16 मागणी नी तो हनुज बजायवाळा काही को मना। एक एक मागणी तम देखो, हबल मन कोईतरी वाटत पॉम्पलेट वाट रे थे, तो पॉम्पलेटेम लखन छ मागणी। वनारटी वसंतराव नाईक संशोधन प्रशिक्षण संस्था म्हणजे तम आज विचार कोनी कर रे, आपण जन्मेर हमार छचार म्हणजे सवार एकांदी मन वाटत बी.के. नाईक प्रधान सचिव, गोरमाटीर ओर बाद कोई प्रधान सचिव वे कोनी IAS वेताणी, बरोबर छ कोनी? दी तीन वेन चले गे। पण अब भविष्यमा आपणे समाजेर बार्टी काही करत, सारथी काही कररी छ, महाज्योती काही कररी छ, वो धरती हमार सारू वसंतराव नाईक संशोधन प्रशिक्षण संस्था चावच। काही कष्ट पडे मार मन मालम, पण ऊ वनारटी नामेर संस्था स्थापन कर लिदो छू, वोन आयवाळे तमने कायम दिसाय, ऊ कतरा महत्वेर संस्था। ओर बाद अब गोर बंजारा समाज साहित्य अकादमी विषय हो, शिक्षणेर विषय हो, ओर बाद अब मुंबईर जागार उल्लेख कोईतरी किदे हवा भाषणे, मुंबईम जागा काही संजय राठोड रे सारू कोनी बतारो छ। जसो पोहरादेवीर नंगारा पेक्षा मोठो, खरे अर्थी मोठी इमारत सेवालाल भवन मुंबईम हमारो बांधेवाळो चालू वेगो जाब काम। अन वो आयवाळे कायम तम देख लीजो, म बोले पेक्षा करन वतावतो जाऊ छू नी। म जास्त बोलू नी। कारण मन अनु वाटायचं की काम कमी ओरेम जास्त रन मारायचं। बरोबर छ कोनी? काम नी जावो नी। आणि कारण आज तमने सभेन ईज म केवाळो छू की समाजेर अनेक मागणी पूर्ण करेर प्रयत्न मार चालूच छ। आरक्षणेर संदर्भेम सुद्धा म तमने अतिशय जबाबदारीती केरो छू की आरक्षणेर जुने सब पुरावा तपासन लेरेचा, काही कायदे तज्ञ छ, काही विचारवंत छ, काही अभ्यासक छ, ओनेती सखोल चर्चा कररेचा, काही मोठे मोठे वकील हम अब तमने सब काही वात केवाळ छे न्या। ये सब वात लेताणी देशभरेर गोरमाटी सुद्धा, म बिहारेन जामेलो, म छत्तीसगढेन, म छत्तीसगढेर मुख्यमंत्री मुंड्यांग म काही बोल मेलो छू, छत्तीसगढेर गोरमाटीन विचारो। ओर बाद यूपीम योगीर मुंड्यांग काही बोल मेले धाम, ओन विचारो। राजस्थानेन गो तो म राजस्थानेन सुद्धा हमार गोरमाटीर संदर्भेम काही बोल मेलो छू, विचारो। जत सेवालाल महाराजेर जन्म, आपण तो आपण ई पावन भूमी छ, पण जन्म सुवर्ण कोपार आपण कर्नाटकेम, ओत तम रुद्रप्पा लबानी आपणो समाजेरो विधानसभारो उपाध्यक्ष छ, वो संस्थारो अध्यक्ष छ। ओन विचारो तम, काही कोणा ओत जाताणी ओने सपोर्टेर भूमिका रखाण, ओत जो पद्धतीती डेव्हलपमेंट चालू छ, उमाई ओने सोबत खांदेन खांदो लगाताणी भूमिका दिनू छू। आंध्राम तमने जान विचारो, गुत्ती बेलारीन सेवालाल महाराज जो 10 साले र जना ओत वावरतो तो, तो वो डेव्हलपमेंटेम संजय राठोडेर काही भूमिका छ। अशेच तराची फक्त सेवालाल महाराजच कोनी, तो सेवालाल महाराज सरीकच आपण काही चापालाल महाराज रे एवढी अमरावती जिल्हा, ओवडी राजस्थानेम रूपसिंग महाराज रे, लक्खीशा बंजारा रे, तम नंगारा देशी यो नंगाराम अनेक वाता आपण वता मेलेचा। तो ये सब डेव्हलपमेंटेम सुद्धा खरे अर्थी अतिशय पॉझिटिव्ह भूमिका लेताणी म मुंड्यान जावं। वेगवेगळे मुख्यमंत्री सुद्धा बोलेर प्रयत्न करेचा, विधानसभा, लोकसभा अध्यक्ष ओनेन बोलेन लगारेचा। आणि ही सब भूमिका रेर बाद महाराष्ट्र सारू सुद्धा मा भूमिका अब ही लेमेलो छू की मुख्यमंत्री तयार गुगाण करेरो। काल परमेदन दिलीप भाऊ, जयकिशन भाऊ आणि खास करून अब तमेन सभेन म इकुचू केन चावत पूर्ण वात कोनी, पण मुख्यमंत्रीन म तयार करू। ओन काल परमेदनच म कॅबिनेटेम बोलो की मको बा वसंतराव नाईक साहेब मुख्यमंत्री र, उई वकील र, LLB किदो तो, जे कॉलेजेम आयेती किदो तो नागपुरेम, ओच कॉलेजेम तू LLB किदोची मको। बरोबर छ, पण वो वत शिक मेलो तो LLB, तूही वकील छी। नाईक साहेब ही हमारो वकील र, नाईक साहेब मुख्यमंत्री र, जना वो शिफारस करन दिल्लीन गे मेलो तो, जना इंदिरा गांधी मॅडम ओन पॉझिटिव्ह उत्तर दिली ती, पण जना काही राजकारण बणो, शिफारस वेर बाद बी आपण महाराष्ट्रेम ST म आये कोनी। पण अब वो वातेम काही जाऊ नी। बरीच वात छ, समजर कियो तो खूप वेळ लाग जाय। तो अब मार ऊच प्रयत्न छ की ये मुख्यमंत्री म केरो छू की अब वसंतराव नाईक साहेब तो छेनी बा, पण तू विद्वान मुख्यमंत्री छी, तू मको हमार समाजेर वकीली कोण करिये दिल्ली, तूच करू शकेची मोदी साहेब समोर। मको अब तोनच मुख्यमंत्रीन हमार समाजेर भूमिका मांडवा लागिय दिल्ली। आणि ई भूमिका लेताणी आज समाजेर म वेगवेगळे पद्धतीती आप सब लोकेन सोबत लेरो छू। आणि आतरी काही लढाई सोपी छेनी। बापू तुमने नाटक की आपण मोर्चा काढणा की, आंदोलन करणा की आणि आपल्यान आरक्षण मिळ जाय। आणि आपण आरक्षणेर संदर्भात म तर नेन सगळ्यान ईच कूछू की आपण काही केरी मांगरे कोनी। आपण केरी मांगरे कोनी, केरी आपण बरेच जण दुसरे आपण आरक्षण मांगरे छा करन दुसरो समाज आपणे विरोधेम जाहीर भूमिका लेरो छ, वो बी एकत्रित आरो छ, काहीतरी किनवटेन कालेन उलटो वेगो, हनु आप सब केरे। तो म तमने सगळेन ईच केवा छू की ई आंदोलनेर लढाई आपण लढेर वणा, तम तो लढत रेछो। हमार पद्धतीती म सुद्धा कॅबिनेटेम रेताणी, वो तो मार पद्धतीती ई भूमिका पटान देर प्रयत्न करू छू, समाजेर प्रतिनिधी करन मुख्यमंत्री। आणि मुख्यमंत्रीन लेताणी कुंकळ मुंड्यांग जाते, वो प्रयत्न मारो रेवा। पण अब बापू जर केना को राजीनामा देन आता हमार सोबत आ जा, तो सब रस्ता बदले जाय। वो तो कोण रिये? कारण ही काही भूमिका बापू खऱ्या अर्थेती मन हनु वाटायचं की विचार करो, म्हणजे तम जर कियो तो काही विषय छेनी, समाजेर मुंड्यांग काही हा मात्रा ई छेनी, परंतु समाजेर प्रत्येक सारू खऱ्या अर्थेती आज जत जत आपण लोक छ वो तो रेन वो पद्धतीची भूमिका वठावा लागेल। आणि आयवाळे काळे म नेहमी केतो आरो छू, मार तम भाषण सांभळो, म कूछू की 12 करोड देशेम गोर बंजारा समाज छ। वेगवेगळे नामेती कार काढ मेले छ, ओनेर मतेती म सहमत छू। कत बाजीगर कच, कत सुगाई कच, कत लबाणी कच, कत ई कच, कारण ओनेन मालम छ ई 12 करोड एकत्र वेगो तो देशेर राजकारणेर हवा पलटार ताकद एक गोर बंजाराम छ। आणि कारण अनेक वेगवेगळ्या पद्धतीती सुद्धा खऱ्या अर्थेती आपण एक अब समज मात्र केते नी मन जग जे, पण ईच तम समज लो, परंतु तमने ना सगळ्यान म ई भूमिका, क्योंकि एक समाजेरो छोटो सो कार्यकर्ता कर जे जे काम मन करते आहे, वो म प्रामाणिक कीधो छू, वोही कामेम काही अडचण छ, मारा मनच मालम छ। अब म हनु कोनी की कोण कीधो, अब ई तो तम मोटोपणाती केरे छो, परंतु मन रामराव बापूर आशीर्वाद र, आज नंगारा विरासत पहिले मन गोरसेना तमच भांड रे थे, मंदिर बनाया तो कलागो, समाजेन खायन मळे वास्ते। पण आज तमच केरे छो की बंजारा विरासत देखेर बाद छाती फुल जावच कलागो की हमार गोर बंजारा समाज छ। बरोबर छ कोनी? वो पद्धतीती हम बाहेर भूमिका कीधे। आज तम जान देखो, ठीक छ। वो बंजारा समाजेर इतिहास रे, आज देशेर प्रधान बापू जिवंत र जना बापू नेहमी केतो होतो की देशेर प्रधानमंत्री आई चावल रे कलागो सेवालाल महाराजेर पगडीन धोके सारू। आज बापू र जना रे तो हमार यश बणो कोनी, परंतु नंगारार नामेती देशेर प्रधानमंत्री लाताणी हम पगडी मातो टेकेन लगाय आणि वन जय सेवालाल केन लगाय आणि वर उपस्थितीम सुद्धा म हिंदीम बोलतो। तम देखो योजना तो ई आरक्षणेर विषय कोनी आहे ते, पण म हिंदीम म्हणून हीच फार कमी बोलतो आणि कमी शब्देम म्हणून केतो म की हम देशभरेम अतरा छा, वेगवेगळे छा, हमने एके पंक्तीम कतरी बसा। ओर बाद ऊ जना नंगाराम हम फररे ते, वन वतारो तो म सब वात। जना सुद्धा ऊ मन जना शाबासकी देता केरो तो की ई कल्पना, ई वात, सब वात वो काही कोनी म, जनाही ओन ऊच हम भूमिका पटान दिने छे। आणि ओर सारू महाराष्ट्र माहिती सब आपण जे पद्धतीती मुंड्यांगेर लढाई छ, ऊ लढाई कसे कसे पद्धतीती लढेरो, तमार लढाई तम लढो, हमार लढाई हम लढाचा, म्हणजे हमार लढाई म्हणजे हमनेन सत्ताधारी लोकेर मुंड्यांग लेताणी, सोबत लेताणी, वो पद्धतीती मुंड्यांग जावा लागिये, ई मार भूमिका छ। दुसरं वात म तम समाजेर करन सभेन आव्हान करू छू की ई लढाई लढेर म्हणा समाज बांधव तो सब एकजुटेती आप सोबतच छ। ई लढाई केरी एकलेर छेनी, सब जणा तम सोबत जारे छो, सब आंदोलन कररे छो। जेन जाते न वे, तो म तमने केवाळो छू की आयेवाळ्या काळेम एक नवीन सुद्धा, तांडे तांडेम सुद्धा आपण बापू नसाब वेती ती, नसाब वेती ती, नसाबेम ठराव वेतो तो, ठराव वेताणी आपण दांडते ते, केंद्री नसाबेम ठराव लेते ते, तो वसे पद्धतीने सुद्धा भूमिका लेत्या की सभेन ना तो केंद्रेम एक ठराव मोदी साहेबेन, राज्येर मुख्यमंत्रीन एक निवेदन, आपण असे असे हमार भावना बा तम विचार करो, ई पद्धत सुद्धा आपण खरे अर्थेती स्वीकारत्या। ओर सोबत अब तीन चार बातमी म सांभळो। खरं तर म दी तीन दन मध्ये परदेशेम चलो गो, म्हणजे काय हरू कुणी, पण बातमी म सांभळो। तो बातमी चार जणा आपण गोरमाटी हे आरक्षण मळी चाळो करन चार मरगे, आत्महत्या कर लीधे। अतिशय वाईट बात। म समाजेन आव्हान करू छू की अरे प्रत्येक मनक्यार गरज छ आता आरक्षणे सारू। मरण प्रश्न सुटेवाच काही, मरण प्रश्न सुटेवाच। कारण आत्महत्या सरीक वात समाजे कोई विचार मत लाव। हम एकजुटेती छा, हमार पूर्वज अतरा संघर्ष कर मेले छ। प्रत्येक वेळा ओनेप सुद्धा संकट आई, ओनेप सुद्धा संकट आताणी हमार पूर्वज मुंड्यांग चाले छ। इंग्रज काही काही त्रास दिने आपणे देशेन स्वातंत्र्य मळेर बाद, 2 सालेर बाद, 1-1.5 सालेर बाद सेटलमेंट झोनेम रेते ते गोरमाटी। जेल आपणे सारू इंग्रज उभे कर मेले ते, आपणे सब बाल बच्चा सहित कुंड मेले ते। देश सब स्वातंत्र्य वेल्यार बाद देशेरो पहिलो प्रधानमंत्री आताणी सोलापुरेन आपणेन जेले माईती मुक्त किदो छ। ऊ इतिहास गोर बंजारा समाजेर छ। आणि अतरा संघर्ष वेर बाद सुद्धा खरे अर्थेती सबेरो विचार करेवाळो बंजारा समाज छ, हमार पूर्वज छ। आणि कारण आयेवाळे काळेम कोई असे पद्धतीर भूमिका न लेणो कि बा हम आत्महत्या करन हम काही वेजा काही जना, हम सब जना खरे अर्थेती ऊच बात कररे छा। वेगवेगळो रोल छ। एकांदीन वाटरो वे बा मंत्री काही कररो छ, मंत्री दी तीन जणा मारे विरोधेम लख मेले छ की हनू छ, तनू छ, अमको छ, ई छ, रस्तेप छ। संजय राठोडेर स्वतःर वात र जना फडतो तो, मेळावा लेतो तो, आपका मोर्चा मायनी, या बरेच जणांना समजेनी। मंत्री मोर्चा मा कुकण काही संविधानिक पदेप छू म। आणि कारण मार पद्धतीती म वत भूमिका वठायवाळो छू आणि तमार पद्धतीती तम सुद्धा वो भूमिका वठाव आणि वोन म तमार सोबतच छू, शेवटी समाजेर सोबत रेवाळो छू म। समाजेर सोबत रेवाळो छू, समाजेर हितेरच विचार म करेवाळो छू। आणि मन ई मालम छ की अनेक वात पूजनीय रामराव बापू जो 23 वाता हम नेमेले ते, वो 23 माईती जो काही सात वाता रेगी छ, ये सात वात पूरा करे शिवाय मै काही मैदान सोडेवाळ छेनी, ई लक्षात रखावं। आणि कारण अब दी वणा जे मार मुंड्यांगेर आव्हान रेवाळ छ, म आज कुणी, परंतु ई अब आरक्षणेर चालू छ, ई देखा आपण। पण आयेवाळ काळेम म दी वणा आजी तमनेन बलायवाळ छू, कत बलायवाळ छू, काही बलायवाळ छू, वो काही कुणी, परंतु वो आपण अंतिम लढाई रिये आणि वोर सारू तम तयार रो। जय सेवालाल।